कला। पूरण ब्रह्म अगाध, केया सुण्या सुख नहीं मिले, सिंवरिया ही पावे स्वाद। केया सुण्या सुख नहीं मिले, सुमरिया पावे स्वाद। अरध नाम पाषाण तिरे हैं लोय रे, राम कहत कली माय डूबे नहीं कोय रे। कर्म किती एक बात विलय हो जाएंगे, अरे हाँ बाजिंद हाथी के असवार को कुकर नहीं खाएंगे। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद् दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। श्री भक्तमाल जी ग्रंथ रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। श्री वाणी जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान सभी संत महापुरुषों रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। विराजमान सभी राम स्नेही सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर। अभी आपां सभी लोग पूज्य बापूजी री मुखारबिंद सूं अलहदास जी और कहलोदास जी महाराज री जो पावन कथा सुणी, राम जी री नाम री महिमा, हरि नाम री कैसी महिमा कि भगवान रे नाम में वो गलगलतान रहने वाला संत, ज्यारे अंत में ये इच्छा हुई कि मैं भी राजा बनतो, मैं भी राजपाट करतो, तो अगले जन्म में राजपाट भी मिलियो और अलहदास जी महाराज री बड़े भाई री कृपा सूं वापिस भक्ति में लागा और परम धाम री प्राप्ति करी। हरि नाम में ऐसी ताकत है सगळा। भगवान रो नाम चिंतामणि है, भगवान रो नाम कल्प वृक्ष है। जैसे कल्प वृक्ष रे नीचे बैठ और जो भी कोई मांग करे वो इच्छा पूरी हो जावे। ऐसे जी भाव रे साथ भगत भक्ति करे। भगत तो निष्काम भाव भक्ति करे है, पर फिर भी मन में कोई वासना रहे सांसारिक पद पदार्थ पाने री, वो भी परमात्मा री भक्ति ही पूरी वे सज्जनों। पलटू लिखे हुए नसीब को और संत देते हैं फेर। लिखे हुए नसीब ने भी बदल दिया करे ये भगवान रो नाम, राम जी रो नाम। राम जी रे नाम में बड़ी ताकत है। खेड़ापे में आचार्य श्री रामदास जी महाराज व्या हा। खेड़ापो कुण जाणतो, छोटो सो थो गांव, रामदास जी प्रगट भये जिन चारूं खूंट में नाम। खेड़ापा धाम री महिमा सुणाई हां। पूज्य रामदास जी महाराज रे पास में कोई जिज्ञासु आयो और वो ऐसे प्रश्न करे महाराज हूँ, हे महाराज जी, आप राम राम री महिमा करो हो, राम भजन करने रो केवो हो, राम जी रे नाम री कैसी महिमा है, भगवान कैसा है? तो रामदास जी महाराज कहे, वो भगवान कैसा है। बड़ो सुंदर नाम महिमा रो प्रसंग प्रारंभ है, तो आओ महाराज जी री वाणी सुणां। मैं आगे आगे बोलूं, आप सभी भाव और प्रेम के साथ में ये नाम महिमा रो महाराज श्री रो पद सब बोलो। राम जी ऐसा रे भाई, राम जी ऐसा रे भाई, अरे ज्यारो भजन करो चित लाए रे, ज्यारो भजन करो चित। तो कर दीना बहु दुख पाई। नामदेव रे घर नहीं होतो, घर बिन बहु दुख पाई रे, घर बिना बहु दुख पाई। हाँ, चेजारा हरि जी भया रे, चेजारा हरि ज्यारे सोने री छान छवाई, सोने री छान छवाई, राम जी ऐसा रे भाई, राम जी ऐसा रे भाई। अरे ज्यारो भजन करो चित लाय रे, ज्यारो भजन करो चित लाय, राम जी ऐसा रे भाई। हाँ, दीनी कबीरे दोवटी रे देवळ बैठ्या जाय। दीनी कबीरे दोवटी रे देवळ बैठ्या जाय रे, देवळ बैठ्या जाय। नारायण नायक भया रे, नारायण नायक। अरे बाळद ले घर आय, ओ बाळद ले घर आय, राम जी ऐसा रे भाई, हरि तो ऐसा रे भाई। अरे ज्यारो भजन करो चित लाय रे, ज्यारो भजन करो चित लाय, राम जी ऐसा रे भाई। भूख घणी ही दास रे रे पारस दीनो लाय। भूख घणी ही दास रे रे पारस दीनो लाय रे, पारस दीनो लाय। अरे वाह, वो गरीबी में भगवान की भक्ति करी रविदास जी महात्मा। दो टेम रो भोजन नहीं मिलतो, पर परमात्मा री कृपा हूँ कैसी विध बणी। भूख घणी ही दास रे रे पारस दीनो लाय रे, पारस दीनो लाय। पारस तो लियो नहीं रे, पारस तो लियो नहीं। पांच मोर नित पाय, पांच मोर नित पाय, राम जी ऐसा रे भाई, हरि जी ऐसा रे। अरे ज्यारो भजन करो चित लाय रे, ज्यारो भजन करो, राम जी ऐसा रे भाई, हरि तो ऐसा रे भाई। अरे सेवा करता संत री रे राजा अम्बरीश, सेवा करता संत री रे राजा अम्बरीश रे राजा। नारायण नाई भया रे, नारायण नाई। खिजमत करी जगदीश, खिजमत करी जगदीश, राम जी ऐसा रे भाई, राम जी ऐसा रे। ज्यारो भजन करो चित लाय रे, ज्यारो भजन करो, राम जी ऐसा रे भाई, हरि तो ऐसा रे भाई। अरे 360 रुपया सा मांग्या 3 लाख। 1.25 करोड़ साई भर्या रे, 1.25 करोड़ साई। राखी भगत री लाज, राखी मनुख री लाज, राम जी ऐसा रे भाई, हरि जी ऐसा रे भाई। अरे मीरा ने विष भेटियो रे मुख में दीज्यो डाल, मीरा ने विष भेटियो रे मुख में दीज्यो डाल। जहर पलट अमृत भयो रे, जहर पलट अमृत भयो रे। ज्यारी साईं सुणी पुकार, ज्यारी साईं सुणी पुकार, राम जी ऐसा रे भाई। अनंत कोटि जन तारिया रे भगत बिरद री लाज। अनंत कोटि जन तारिया रे भगत बिरद री लाज। मैं दारिदर रामियो रे, मैं दारिदर, मारा दारिदर दूर हटाय, दारिदर दूर हटाय, राम जी ऐसा रे भाई, हरि तो ऐसा रे भाई। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। राम जी कैसा है? राम जी री भक्ति हूँ लाभ कांई वे? भाई, कोई भी चीज के ये काम करने हूँ लाभ कांई वे? तो रामदास जी महाराज के तुम भजन करो चित लाई। हे भगत, तू तो परमात्मा री शरण में आ और भक्ति धारण कर और निष्काम भाव भक्ति कर। और कल्प मत कल्पे कारण कौन है, कर सेवा निष्काम, मन इच्छा फल देऊंगा, पड़ेगा मेरे से काम। तू तो कल्प मत, निष्काम भाव भक्ति कर, तो थारे जिस दिन आवश्यकता पड़ी, बी दिन परमात्मा हाजर रही। कहने री जरूरत नहीं है, वो अंतर्यामी है, अपनी पुकार, अपनी कमी, अपने कांई आवश्यकता, वो सब कर दे। भगवान री महिमा सुणिया। वो भगवान अंधे ने आंख देवे है, वो पंगले ने पांव देवे है, वो निर्धन ने धन देवे है, वो बांझ नार ने पुत्र देवे है। ये हरि नाम री महिमा है। यदि कोई समर्पण भाव रे साथ में निष्काम भाव भक्ति करे तो मांगने री आवश्यकता नहीं है, ये सब चीजां री पूर्ति स्वतः हो जावे भाई। कुण भक्ति करी, की रे भगवान की ने नजर निहाल करिया, तो रामदास जी महाराज के नामदेव रे घर नहीं होतो। और घर बिन बहु दुख पाई, अर चेजा रा हरिजी भया रे जांरे सोने री छान छवाई। भगवान कांई बे भक्तों रे कमी राखी, पर बे समर्पित भाव रे साथ में भक्ति करी। नामदेव जी जो वामदेव जी रा भाणेजा, भक्त नामदेव जी रो नाम सुणो ही आपां। एक झोंपड़ी ही, अपनी पत्नी रे साथ में एक बालिका ही है रे। भगवान री भक्ति करता निष्काम भाव, जंगल मूं लकड़ी ले आता, छोटो मोटो काम कर देता, गरीबी में गुजरान करता और माला फेरता। एक समय नामदेव जी री नगरी में, नामदेव जी री नगरी में संत रांका बांका, ये भी काल में विया। रांका बांका जी, ज्ञानदेव जी, सोपान देव जी इत्यादि संत महात्माओं री मंडली आई ही और सत्संग रे निमित्त भी नगरी में आई ही। और कियो भाई, एक रात्रि भर सत्संग होई, ज्ञान चर्चा वे और भक्त लोग बैठ जाता, ज्ञान चर्चा करता। बी रात्रि नामदेव जी, नामदेव जी री पत्नी संतों री सत्संग में चलिया गया। भक्त लोग सब बैठा, सत्संग हो रही। इते में कांई वियो के नामदेव जी री जो झोंपड़ी ही, बी नामदेव जी री झोंपड़ी में कोई कारण सूं आग लाग गई। कोई कारण सूं आग लगी, जण वो बालिका बाहर दौड़ी, चिल्लाई तो आड़ोसी पाड़ोसी इकट्ठा विया और कियो, म्हे ई झोंपड़ी री अग्नि ने बुझावां जिते तू थारे माता पिता ने जायर बुलाई ला। ओ बच्ची दौड़ी दौड़ी गी तो ऐसे संत संगत कर रिया हा, जैसे आप सब एकाग्रचित हो रही सत्संग सुन रिया हो, ऐसे सब भगत संगत सुन रिया हा। दौड़ी दौड़ी गी, पिताजी अग्नि लाग गई है, अग्नि लाग गई है। नामदेव जी आया, जोर सूं आवाज मत कर, संतां री सत्संग में विक्षेप हो रही है। कांई वियो? कि आपणे अग्नि लागी झोंपड़ी में। पिताजी, अग्नि में कांई कांई जळियो? के लारे कीं नी बच्यो, एक माचो बच्यो लारे। नामदेव जी कियो, बीने भी अग्नि में डाल दे। तू पाछी जार बी माचे ने भी अग्नि में डाल दे। एड़ो योग कद बणेलो, एड़ी संतां री सत्संग फिर कब मिलेली? ए जीवन रो क्षण भर रो ही भरोसो नहीं है। अग्नियां तो लागती रही, अग्नि तो बहुत लंबी चौड़ी लागी है। इस संसार में अग्नि लगी है, आग लगी आकाश में, झुर झुर गिरे अंगार, संत नहीं होता जगत में तो यो जळ मरतो संसार। ऐसी अग्नि लगी है, तू चली जा और अभी सत्संग में विक्षेप नहीं करां। वे संत संतों री सत्संग ने और राम भक्ति ने इतो महत्व दियो। फिर बाद में कर लां काम, तू चली जा। वो दौड़ी दौड़ी गई। पाड़ोसी लोग कियो, थारे मात पिता नहीं आया? कियो, पिताजी तो कियो, लारलो सामान है जको अग्नि में डाल दो। वे पाड़ोसी कियो, रे बीं घर धणी री जरूरत कोनी, जणा आपां क्यों दुख पावां, चालो पाछा। चल्या गया। रात्रि में आया, सत्संग हुया रे बाद में तो घर पूरो जळगो हो। नामदेव जी, नामदेव जी री पत्नी और वो एक बेटी एक रूंखड़े रे नीचे रात बिताई। दूसरे दिन प्रभात पत्नी बोले कि कुछ व्यवस्था करो अपने रहण वास्ते। अब वो तो नाम में इत्ते रत वेगा, नाम में इत्ता लीन वेगा हा, और कुछ सूझतो ही नहीं हो। पर फिर भी कुल्हाड़ी लेर गया और आकड़े रे लगाई जाय चोट के भाई आग इरी लकड़ी रे द्वारा आपां लाई अपणो जो झोंपड़ो छां। आकड़े री चोट मारते ही बीमूं वो दूध री तरे निकळ्यो। तो नामदेव जी ने वो समदृष्टि महात्मा हा, बे के रे इने दर्द हुयो वेला। यदि अपणे पैर माथे कोई कुल्हाड़ी मारे, खून निकळे तो कितो दर्द हुवे, इरे दर्द हुयो वेला। नामदेव जी अपणे जो ओढ़ण हो बिने फाड़ पाटी बांध और घर आयगा, कियो म्हारे तो कोई झोंपड़ियां कोनी बणावणी, एड़ा काम म्हारे कोनी करणा, मैं तो रूंखड़े नीचे रह जाऊं। देखो बे भक्तों री जो दिल कितो दयावान हो भाई। अभी बता रिया है कि जीवों ने मारणा कितो अपराध है। वे महात्मा तो इतो दयालु हा कि एक हरी डाली ने भी नहीं तोड़ता, हरी डाली तोड़ने में भी पाप समझता। वापिस आया, पत्नी ने कह दियो कुछ नहीं करणो, अपणे तो है जे गुजरान कर ल्यां। अब सज्जनों जी रात्रि में दूसरी रात्रि सोणे लग्या, धीरे धीरे बारिश आणे लगी। बी समय भगवान विष्णु लक्ष्मी ने कहे, लक्ष्मी, भगवान रा परम भक्त है जिका भीग रिया है, बेरे व्यवस्था कोनी, चालां आपां भगत नामदेव जी री छांदड़ी छायर आवां। रामदास जी महाराज के नामदेव रे घर नहीं होतो, घर बिन बहु दुख पाई, अर चेजा रा हरिजी भया रे ज्यांरे सोने री छान छवाई। भगवान पधारिया आया और ऐसी सुंदर छांदड़ी बणाई जो आज तक कोई बणाई नहीं। अरे जो कारीगर किरतार छांदड़ी बणावे है, बीं में फिर कांई कसर रह रहे हो। ऐसी सुंदर छान बणाई। नामदेव जी थारे छान बणावां। नामदेव जी की म्हारे जरूरत कोनी, मर्जी है तो बणाई दो। इतने निष्कामी भगत, इतने संतोषी भगत था। भगवान तो चल्या गया, नगरी रा लोग इकट्ठा विया रे के नामदेव एड़ी छांदड़ी तो म्हाणे छवाणी है। ऐसी छान तो आज तक देखी नहीं, इतनी अद्भुत। थारे कारीगर हेंदा है कांई रे? कियो कारीगर तो हेंदा है। कियो जणा म्हारे एड़ी छांदड़ी छवाणी है, थारे कारीगर हेंदा है तो बुला। नामदेव जी कियो बे एन आवे कोनी। तो कीकर आवे? के पेलांवाळा घरां के लाय लगाणी पड़े, जणा आवे। नहीं आवे भाई। अब इतनी हिम्मत कीर पड़े पेलांवाळा घरां लाय लगावे भाई? इतो बीरे मालिक माथे केने विश्वास है? वो तो भगतां ने ही विश्वास रिया करे कि भाई पेलांवाळा घरां लाय कोनी लगे, थारो कांई विश्वास है? तू तो खुद जो रूंखड़ा नीचे सोवण आळो आदमी है। वाह वाह, नामदेव जी ने कोई कमी नहीं रखी। नामदेव रे घर नहीं होतो, घर बिना बहु दुख पाई। चेजा रा हरि जी भया रे, चेजा रा हरि ज्यांरे सोने री छान छवाई, राम जी ऐसा रे भाई, हरि तो ऐसा रे भाई। बोलो राम जी महाराज की। कोई कमी नामदेव जी री नहीं राखी, पर सज्जनों बेरी नाम रे प्रति निष्ठा ही। भगवान री भक्ति कितनी भी बड़ी दरिद्रता ने दूर कर दिया करे, भक्ति में ये गुण है। कर तो देखो, कोई लगनी लगा तो देखो, ऐसे कोई कमी नहीं रहे सज्जनों। भगवान रे नाम माथे ही कोई निकल जावे तो कांई कमी रे बताओ। अभी मैं भी जैसे संत महात्मा ने देख लो, तो संत महात्मा जद घरूं निकलिया, म्हारा गुरुजी कहता, बापजी गरीबदास जी महाराज, के म्हे घर सूं जी दिन घर छोड़ निकलिया, बी दिन म्हाणे पास में कुछ नहीं हो, पर राम जी रे नांव माथे निकलिया, एक माँ छोड़ी, ऐसी हजारों माता बैठी है, देख लो सामने। महाराज जी बोलता, एक बहन रो त्याग करियो तो कितनी बहना बैठी है। और कुछ नहीं हो, लूखा सूखा जीमता हा, आज पांचू पकवान हाजर है। ये किरी कृपा है, आप इतो सम्मान म्हाने भी दे रिया हो, म्हाणो इतो सत्कार कर रिया हो, आप लोग प्रणाम कर रिया हो, तो ये म्हाकी विशेषता नहीं है, ये म्हाणे महापुरुषों री कृपा है, भगवान री कृपा है। आपां तो वो चरणों री रंजी नहीं है। कई दफे संत महात्मा बहुत महिमा करे, तो मने तो बहुत शर्म आवे कि संत इतनी महिमा क्यों करे। अबे इता हां ई कोनी जो इतनी महिमा करे जैसा। पर वो भगवान री कृपा और भगवान रा नाम रे पीछे बे एक महापुरुष दरियाव जी महाराज भक्ति करी, बे महापुरुषां रा गुण गावां और सारी सुविधा हाजर है भाई। और भगवान कांई करे बताओ आप, कोई कमी नहीं है। कहने रो भाव सज्जनों, आज भी कोई लगनी रे साथ में भगवान री भक्ति में लाग जावे तो फिर वो भगवान रो लोक भी दूर नहीं है। कोई कमी रही नहीं। पर सज्जनों, टेक वे, निष्ठा होवे। दीनी कबीरे दोवटी, देवळ बैठ्या जाय, नारायण नायक भया रे और बाळद ले घर आय। काशी में कबीर साहब हुआ। 500 वर्ष पहले जद काशी में पाखंड और अंधविश्वास चरम सीमा माथे हो, बी टेम साहिब लोगों ने अंधविश्वास और पाखंड री दलदल सूं काढ़ और भगवान री भक्ति री अलख जगाई ही। लोगां ने राम जी रे नाम सूं जोड़िया हा, लोगां ने चेतन करिया हा, तो बाकी जो पंडित पुरोहित लोग हा, बेने ईर्ष्या होगी। ईर्ष्या से स्वाभाविक हो जावे। ईर्ष्या वेगी तो कियो भई कबीर री बदनामी कैसे करां? तो कांई करियो कि 12 पंडित, किते जणा? 12 जणा कबीर साहिब रो ही वेश धारण करियो, जिकी वेशभूषा कबीर साहब पहनता। ऊपर टोपी, सफेद वस्त्र, कबीर साहब री आप तस्वीर देखो हो तो दर्शन वे महाराज रा। ई वेशभूषा रे साथ में वो तीर्थ यात्रा में और बड़े बड़े नगरों में निकल पड़िया। बड़ा बड़ा संतां रा आश्रम हा जठे जायर चावल देवने लागा कि काशी में संत कबीर साहिब रे भंडारो है, थाने आणो। अब कबीर साहब ने कोई पतो नहीं कि भाई अपने कोई भंडारो है कांई, ये तो गुजरान करने वाला है भाई। अब थाने ठा है भारतवर्ष में साधुओं री तो कमी है नहीं, कुंभ रो मेळो लागे जण देखो थे किते किते बाबा आ जावे। कोई चलो के भाई कबीर साहब रे भंडारो है, चालां। और कबीर साहब ने पतो नहीं। और जद साधु महात्मा आने लग्या, कबीर रे भंडारो है, कबीर रे भंडारो है। कबीर साहब अपने गुरु भाई रविदास जी जो मीराबाई जी रे गुरु जी हा, बेने कहे, अब कांई वेई रविदास जी, ये लोग आने लागा है रे, ये जो दुष्ट है, ये प्रचार कर दियो झूठो। अब संत महात्मा इतनी दूर हूं आए, आपां भोजन नहीं करावां, संत भूखा चल्या जाए, तो फिर कांई वे? अरे बदनामी रो कोई डर नहीं है, पर ये साधु महात्मा जो इतनी दूरी हूं आ रिया है, ये भूखा चल्या जाए, अरे रहने खाने पीने री कोई व्यवस्था नहीं है। अब कैसे वे रविदास जी? देवळ बैठ्या जाय, जो निज मंदिर जठे बापजी भजन करता हा, बी झोंपड़ी में जाय रविदास जी और कबीर साहब बिराजगा। अब राम जी जाणे और मेरी लीला जाणे। सज्जनों, भगत री लाज राखने वास्ते रामदास जी महाराज लिखे कि नारायण नायक भया, केशव बिणजारा रो रूप धारण कर भगवान स्वयं पधारिया काशी नगर में। आया रे, आया रे, बिणजारा केशव आया रे। बोलो, आया रे, आया रे, बिणजारा केशव आया रे। काशी लाया माल अपारा, काशी लाया माल अपारा, बिणजारा केशव आया रे, बिणजारा केशव आया। 9 लख बोरी भरी रे विसंभर, 9 लख बोरी भरी रे विसंभर। दिया कबीर भंडारा रे, दिया कबीर भंडारा रे। आया रे, आया रे, बिणजारा केशव आया रे। बोलो आया रे बिणजारा। 9 लाख बोरा बोरी सामान रे साथ केशव बिणजारे आया। धरती ऊपर तंबू ताणे, धरती ऊपर तंबू ताणे, चौपड़ रे बाजारां रे, चौपड़ रे बाजारां रे, आया रे, आया रे, बिणजारा केशव आया रे। बोलो आया रे, आया रे, बिणजारा केशव आया रे। काशी ल्याया माल अपारा, काशी ल्याया बिणजारा केशव आया रे, बिणजारा केशव आया रे। और लिखे, काशी कौन देश से आई, काशी कौन देश से आई। ना कहूँ बंद्या बारा रे, ना कहूँ बंद्या। अरे आया रे, आया रे, बिणजारा केशव। बोलो राम जी महाराज की। केशव बिणजारा रे रूप में भगवान स्वयं पधारिया और लाखों संत महात्मा जीम्या कबीर साहब रे भंडारे में और कबीर साहब री आस भगवान पूरी करी। सज्जनों, भगवान री भक्ति करे भी प्राणी ने कोई प्रकार री चिंता करने री जरूरत नहीं है। अक्सर के सत्संग में आओ, राम राम करो, महाराज संगत में आवां, राम राम करां, जण जीमां कांई के? ओ क्यों होच करो? वो भगवान है रे भक्तों रे कमी नहीं राखी। आप तो मेहनत करने वाला हां, किसान लोग हां, आपणे कोई कमी राखी कांई? राखे नहीं, पर भक्ति धारण करे बीरे कोई कसर नहीं रखे। आप देख लो, नानी बाई रो मायरो सुणो आप। नानी बाई रो मायरो सुणियो, रामदास जी महाराज भी कह्यो है और भी संत कह्यो है कि नरसी लाखी हुंडी झाली और सांवल शाह कहाया और दोहिती रे ब्याव भया जद वो भात भरण ने आया। एक ही शब्द में रामदास जी महाराज नरसी जी भगत री कथा सुणा दी। भगवान नरसी मेहता और अरबों री अरबान खरबान री संपत्ति में कने। जद संत आया, सदगुरु कियो रे तू माया में अंधो वेगो और दान पुण्य करे, भक्ति नहीं करे, सुई डोरो भी साथ नहीं चले। ऐसो अद्भुत ज्ञान सुणियो, नरसी जी ने ज्ञान वियो। एक बालिका ही नरसी जी री जीरो नाम हो नानी बाई। बीरी शादी जी समय धनी हा, बी समय बड़े धनपति परिवार में कर दी। अब के 56 करोड़ री माया परमार्थ रे लेखे लुटा दी। और कियो रे नरसी, ये भगवान री भक्ति कर ले। 56 करोड़ री माया लुटाई और नगरी रे बाहर एक झोंपड़ी रे अंदर निवास करता पत्नी रे साथ। दो टेम रो भोजन मिल जातो और भगवान री करता भक्ति। दो चार सूरदास और अपनी मंडली रा कोई भगत महात्मा आ जाता शाम रा, नरसी जी री पत्नी भोजन करा देती, घड़ी दो घड़ी सत्संग करता, नाम स्मरण करता और अपनो जीवन चलाता। अब नानी रे बच्चा बच्ची रो ब्याव आयो। अब जण मायरे री भरणी समय आई। बड़े परिवार में परणा दी जी समय धनपति हा, तो वो सासू और वो जो आवे ने कांई वो नूंतण आवे ने पहले बाई आवे, वो भात नूंतण ने आवे, वो बत्तीसी कहे बीने, बत्तीसी नूंतण ने बा आई नैनी कि पिताजी आणो है आपने और मायरो भरणो है। कियो बेटा, भरां केणो मायरो? रिपियो तो एक ही नहीं है, परमार्थ रे लेखे संपत्ति लुटा दी। मैं तो गरीब कंगाल, मेरे पास नहीं है दाम, आऊंगा मैं बेटी और सुमरूंगा राम राम। और तुम्हारे पास में कुछ नहीं है, पर मैं थारे हाजर जरूर वे हूं, तुम्हारी बेटी है। अब सज्जनों, नानी बाई री जो सासू ही वो हमेशा उल्टी सीधी बोलती। कि अब तू थारे कांई पिताजी वो कंगाल गरीब है, वो कांई थारे मायरो बड़ी आडी डोडी बोलती, भोजायां देवर देराणियां वो सब आडी डोडी बोलती नानी बाई ने। अरे सज्जनों, बड़े बड़े संत भक्तमाल में और संत वाणी में दरियाव जी महाराज जैसे संत भी जिक्र करियो है। अब नानी बाई रे मायरे री बे 3 दिन बाद में मायरो है। नरसी जी भात जी दिन आयो हो, बत्तीसी जी दिन आई, बीरे बाद में उदास वेगा। तो वे जो संत आता शाम री समय आंदे सूरदास महात्मा, तो बे कियो रे नरसी जी, आज थारी आवाज में कोई कसक नहीं है, आज मोळा केन बोलो, कांई बात है? नरसी मेहता कियो के मोळो कांई बोलूं, बेटी आई के भात भरणो है और म्हारे पास में कुछ नहीं है, भात भरूं केणो। थे चिंता मत करो, आपां चालां अर आपणो जेड़ो हजा है जेड़ो भात जरूर भरां। आड़ोसी पाड़ोसी लोगां ने कियो, पर कुण चाले भाई? ये दुनिया कैसी है? सुख में सब हिल मिल रेवे म्हारी हेली, सुख में सब हिल, गाइए। म्हारी हेली। दुख में बूझे नहीं बात हेली, दुख में बूझे नहीं बात। अरे स्वारथ रा सोई सगा म्हारी हेली, स्वारथ रा सोई, गाइए, अंत चले नहीं साथ हेली, अंत चले नहीं साथ। बोलो राम जी महाराज की। सुख में तो हजारों साथी, नरसी मेहता री हुंडी चलती ही, जिस समय संपत्ति बांटिये रे पहले हुंडी चलती ही, बी समय हजारों संगी हा, और आज गरीबी ही जणा कोई नी आयो नरसी जी ने पूछने कि बाई रो मायरो है कि म्हे चालां। पर वो जो अंधो समझदार सूरदास हो, वो कियो चिंता मत करो, आपां चालां जरूर। इधर देखो, ये एक बहुत ही प्रेरणादायी और बहुत ही राम भक्ति री महिमा री यो प्रसंग है नरसी मेहता रो। सब संत इने गायो है। तो अब नानी बाई उधर बड़ी उदास, क्योंकि सज्जनों, समाज में कई एड़ी जो धारा भी है ना, ये प्रथावां बड़ी गलत गलत है। ये प्रथा रे कारण ही तो वो नैनी दुख पाती ही, क्योंकि ये दहेज री प्रथा है तो ये ठीक थोड़ी है। आज दहेज प्रताड़ना रा किता केस वे, कई झूठे भी है, पर सच में कई दफे तो ऐसी वे के बी बेटी ने खत्म ही कर दे दहेज रे कारण से। दहेज री प्रथा है, और भी कई कई ऐसे समाज रे मायने मृत्यु भोज है, ये कुछ कुप्रथावां है। अब बी प्रथा री शिकार आज नैनी बाई हो रही ही बी जमाने में। नैनी बाई भगवान नूं पुकार करे, हे भगवान, तो सरोवर में पाणी लेवणे जावे और बोले, म्हारे पिताजी आपरे नांव सारी संपत्ति लुटा दी और आपरा भगत है, और आज म्हारा पिताजी अठे आए तो ये नुगरा लोग अपमान करी पिताजी रो, और म्हारो कांई वे? नरसी मेहता री मायरे में इसे गायो जावे। आओ सब बोलो। मैं आगे आगे बोलूं और आप सब बोल दो भाव रे साथ में। भक्तां रो कारज कैसे सारे भगवान। अरे जल भरूं के डूब मर जाऊं ए माय, जल भरूं के डूब मर जाऊं ए माय। नरसी भगत री बात, ओ रामा नरसी भगत री। अरे म्हारो सुसरो जी घणो बख्तावर, म्हारो सुसरो जी घणो बख्तावर। जो आपणे ससुराल में एक दहेज रे कारण सूं जो पीड़ा होवे भी ना। अरे मैं तो बाबल निरधन पायो ए माय, मैं तो बाबल निरधन पायो ए माय, नरसी भगत री बालक, ओ रामा नरसी भगत री। अरे देराणिया जेठाणिया माने मेणा घणा देवे। देराणिया जेठाणिया माने मेणा घणा देवे। अरे मारी सासू नणद सतावे माँ, ओ माने सासू नणद सतावे माँ। नरसी भगत री बाल, ओ मैं तो नरसी भगत री। अरे मारे तो नहीं है जामण जायो बीरो, मारे तो नहीं है जामण जायो बीरो। अरे माने कुण तो चीर ओढ़ावे माँ, ओ माने कुण तो चीर ओढ़ावे माँ। नरसी भगत री बालकी। के तो रे सांवरिया म्हारा काज सुधारो, के तो रे सांवरिया म्हारा काज सुधारो। अरे नहीं परतन पाछी जाऊं ए माय, मैं तो परतन पाछी जाऊं ए माय। अरे नरसी भगत री बालकी। बोलो राम जी महाराज की जय। ऐसे वो नरसी भगत री नानी बाई वो पुकार करे के तो धन माल लुटा दियो, निर्धन है, कुछ पास नहीं है। ससुरो जी रे पास में बहुत संपत्ति है और म्हारे पिताजी भात में यदि कुछ नहीं दे तो काई वे, देराणिया जेठाणिया वैसे भी जीणे नहीं दे रही। भाई मारे है नहीं। वो पुकार करे कि हे परमात्मा, अब तो आप ही कारज सारो। अब देखो सज्जनों, ये लंबी चौड़ी जो कथा है, पर संक्षेप में अपने भाव समझणो है। एक भगवान री भक्ति रो कई परिणाम है। अब जो नरसी जी कहे कि भाई व्यवस्था करां कुछ, आपां चालां कहणो, आड़ोसी पाड़ोसी लोगां ने जावे और केवे भाई कुछ गाड़ी छकड़ो हुए तो देवो। तो पुराने समय में यही साधन है। अब मांग्योड़ा तो एन कई देवे, कोई कबाड़ा में पड़ियो दे दियो, ये ले जाओ। अब बीरू तो वो 3 दिन में पांचनो और एक महीनो ही कोनी पांचे, ऐसो दियो। फिर भी वे ने भगवान रो विश्वास हो तो वे संतोषी भगता कि भगवान कारज सारी, परमात्मा रो विश्वास। और दरियाव साहब सत लिखियो है कि है कोई अवगुण दास में, नहीं राम को दोष, साधु चाले पैंड 10 तो हरि आवे 100 कोस। यदि भगत 10 पैर परमात्मा रे सामी रखे तो परमात्मा 100 कोस री यात्रा करे, वो परमात्मा ऐसा दयालु है। पर सज्जनों, ये भी ध्यान रखणो है कि भाई अपनो सर्वस्व अर्पण कर दियो परमात्मा वास्ते, तन मन धन सब। अब वो पुरानी जो बैलगाड़ी ले रवाने विया, अंधे सूरदास महात्मा साथ आया और कोई साथ नहीं। दुख में कुण हथ रहे भाई? सुख रा साथी हजारों, दुख रा कोई नहीं। रवाने विया भी गाड़ी ने ले और नरसी जी भगत रे भी देखो, एक भाई इस संसार री कई ऐसी रीत मर्यादा होए। नरसी जी भगत भी भगवान नूं पुकार करे, हे भगवान, मैं म्हारी पूरी संपत्ति लुटा दी, आज तक आप कनूं कुछ मांग्यो नहीं, पर आज तो म्हारो कारज आपने करणो ही पड़ी। देखो, भक्ति कल्प वृक्ष है, ये प्रसंग आज चल रियो पूरी सत्संग में। तो बाल्यकाल में, बचपन में आपां एक भजन सुणता टीवी रे माध्यम सूं। आज सूं कई बरसों पहले एक फिल्म आई ही नानी बाई रो मायरो, जो एक नाट्य आयो हो, तो वो इतो प्यारो भजन। नरसी जी भी पुरानी गाड़ी माथे बैठा बैठा भगवान को प्रार्थना करे, आवो म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर। अरे भजन तो बोलो, सब बोलो। आवो म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। नटवर नागरिया। अभी कह्यो ना, परमात्मा रा कई नाम है। दादू सृजनहार के कहते नाम अनंत, चित आवे सोई लीजिए साधु सुमरे संत। अरे भगतां रे क्यों नहीं आयो रे, भगतां रे क्यों नहीं आयो रे, पधारो म्हारा नटवर। अरे भगवान, आप म्हारे क्यों नहीं आओ? अरे एकदम से वो अणसो करे और कहे, कर्मा कांई थारी काकी लागे। बोलो, कर्मा कांई थारी, ज्यांरो खीचड़ो खायो रे ओ, ज्यांरो खीचड़ो खायो। धाबलिया रो परदो करती, धाबलिया रो परदो करती, 56 भोग लगायो रे, 56 भोग लगायो रे, आवो म्हारा नटवर। अरे भगतां रे क्यों नहीं आयो रे, संतां रे क्यों नहीं, पधारो म्हारा नटवर। अरे कर्मा थारे कांई क्वाकी लागती जो कर्मा बाई रो आप खीचड़ो खायो। भगत एक अपणायत रे भाव कहे, ये अपणायत री भाषा है, भगवान रे प्रति अपनत्व री। वे भगवान ने कैसे अपना मानता है। मीराबाई कह्यो ना, जो मैं एड़ो जाणती प्रीत कियां दुख होय, नगर ढिंढोरो पीटती र प्रीत करज्यो मत कोय। तो मीरा कोई ये थोड़ी कहती कि दुनिया ने कोई प्रीत मत करज्यो, पर वो अपणायत ऊं भगवान ने कह रही है। ऐसे नरसी भगवान कहे, कबीर सा कांई थारे काको लागे, कबीर सा कांई थारे, ज्यां घर बाळद लायो रे ओ, ज्यां घर बाळद, पधारो म्हारा नटवर। अरे संतां रे क्यों नहीं आयो रे, संतां रे क्यों नहीं, पधारो म्हारा नटवर। सेन भगत कांई थारे सुसरो जी लागे। अरे सेन जी रे आया, सेन जी री कथा हुणी कि नहीं हुणी पहले दिन? सेन जी री कथा कीवी र सेन भगत बरसगा, गायण खूब दियो। अरे म्हारे सेन जी री कथा आयगी, तो प्रसन्न रही। तो कहे, सेन भगत कांई थारे सुसरो ई लागे, जिणरो कारज सार्यो रे ओ, जिणरो कारज बगल पाछणो नाई बणिया, बगल पाछणो नाई बणिया, नृप रो शीश संवार्यो रे, नृप रो शीश संवार्यो रे, पधारो म्हारा नटवर। भगतां रे क्यों नहीं आयो रे, संतां रे क्यों नहीं पधारो मारा नटवर। ऐसे कहने रो अर्थ ये है, ये भजन तो फिर बाद में कुछ जो लिखी वो बनाया, भावना अच्छी है। ये कितने अच्छे भजन है। वो नरसी भगत के मारे कारज सारणो भगवान पधारणो है। भगवान बी समय किसना खाती रो रूप धारण कर और आया, घणी दूर से दौड़ रह्यो थारी गाडोली रे लार, और गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो माने नगर अंजार। वी जूनागढ़ रे पास में अंजार नाम रो नगर हो। किसना खाती बनाया और भगवान बोले रे के भाई काई नाम है? नरसी, मने अंजार जाणो है और मने ही थारी गाड़ी में बैठा ले गए। अरे नरसी कियो के माली गाड़ी में पांचण रो कोई पक्को पत्तो नहीं है, आ गाड़ी कदी पांच सके और बीच में रुकी सके भाई, बैठावणा में तो मैं मना नहीं करूं। भगवान कियो जे इने तैयार कर दां तो खाती तो है ही, मारो तो काम है ये, किसनो खाती नाम है मारो। तैयार कर दो जना तो बलियारी है आपरी। कैसे भी गाड़ी ने तैयार करी और प्रसंग सुणा के कैसे नानी बाई रे पहुंच्या और भगवान स्वयं फिर आगे रे मायरे में ऐसी कथा आवे कि भगवान श्री कृष्ण जी नानी बाई रे 56 करोड़ रो मायरो भरियो हो, ऐसी कथा सुणा। सज्जनों, ये कथावां आपने कई प्रेरणा देवे है, ये बातें झूठी नहीं है, ये कोई डूम और भाट रा गीत नहीं है, ये ध्यान रखणो। ये महापुरुषों री बाणी है, ये भक्तमाल जी है, एमें जो वाणी आई है वो 100% सच है। फिर कोई केवे आज क्यों कारज नी वे, तो आज कारज नी वे तो आ कच्चौट आपां में है, वो भगवान रो दोष कोनी। भगवान री सत्ता तीनों काल में, चारों युगां में ज्यूं री त्यूं है। आज भी कोई समर्पण भाव रे साथ में भगवान री भक्ति करे, बीरा सारा कारज सिद्ध वे, ये लोक भी सुखी वे और परलोक में भी परमात्मा री धाम में जावे, ये संत गारंटी रे साथ में कहे। अब सज्जनों, आपां ही माया में उलझाड़ में उलझोड़ा हां और आपां भी अपनी भक्ति में ही कसर है। सज्जनों, मानव जीवन अति दुर्लभ है। ई मानव जीवन में सुखी होणो है तो बीरो एक ही साधन है, वो है भगवान री भक्ति। भगवान रो नाम जो आपां ने इच्छित जो ई लोक में सुविधा चाहिए वो भी देई और परलोक में भी अपनी धाम में ले जाए। ये भक्ति रो फल है। किशनदास जी महाराज कियो, पायण तिरिया पात ज्यूं पार किया गिरमेर, नाम एक ही किशनदास और जन की इच्छा फेर। भगवान आया श्री कृष्ण भगवान नरसी मेहता रे मायरो भरने। तो मैं वो नानी बाई पूछे है, अरे थे तो बीरा कठा रा सरदार, किण रे दे जास्यो बीरा पावणा, पावणा, पावणा। भगवान बोले, अरे स्वामी म्हारा मथुरा रा सरदार, स्वामी म्हारा मथुरा रा सरदार, द्वारावती रे आया रावजी, रावजी, रावजी। अरे श्रीरंग जी रे आया हां मिजमान, श्रीरंग जी रे आया हां मिजमान, नरसी मेहता रे संग पावणा, पावणा, पावणा। अरे भरणो म्हाने मायरो अंजार, भरणो म्हाने मायरो अंजार, जिण रा तो बीर बधावणा, बधावणा। श्रीरंग जी रे मेहमान आया हां और नरसी मेहता रे संग आया हां। ये बात सुणते ही नानी बाई री कली कली खुश हो गई। अरे नानी करसी, काई बोले? अरे नानी करसी मारो रे चाव, नानी करसी मारो रे चाव, इण विध गीत सुहावणा, सुहावणा, सुहावणा। बोलो राम जी महाराज की। बोलो भक्त और भगवान की। नानी करसी म्हारो चाव। म्हे नैनी बाई रे मायरो भरने आया हां। ये आज प्रामाणिक और जगत प्रसिद्ध कथा है नरसी भगत री। सजनो, मानव जीवन रो यही सार है। ये राम जी री महिमा, राम जी ऐसा रे भाई। रामदास जी महाराज लिखे, जांरो भजन करो चित लाई। सेवा करता संत की राजा अम्बरीश, नारायण नाई भया रे खिजमत करी जगदीश। मीरा ने विष भेजियो, मुख में दीजियो डाल, जहर पलट अमृत भयो रे साईं सुणी पुकार। कित्ते कित्ते भक्तों री कथा है, भक्तमाल में अनंत भक्तों री कथा है। नामदेव जी, रविदास जी, कबीर साहब, नरसी मेहता, भक्त शिरोमणि मीराबाई तो जगत प्रसिद्ध है, कुण नहीं जाणे मीरा ने? आजीवन दृढ़ रही, भगवान री भक्ति करी, बी भक्ति रो परिणाम ऐसो वियो कि मीरा रे जहर ने भगवान अमृत कर दियो। बताओ आप, ये भक्ति री शक्ति है सजनो, ये भगवान रे नाम रो ही प्रभाव है। जीवन दुर्लभ मिल्यो है, उठते बैठते चलते सोते भगवान रो भजन करो, राम भजन करो। ये पूंजी, ये वो धन है राम जी रे नाम रो धन, जिको अपने ई लोक में भी सुख देवे, परलोक में भगवान रे लोक री प्राप्ति करावे। और जी धन रे पीछे आपां दौड़ रिया हां, वो धन कैसो है? बी धन ने दौड़न वास्ते रात दिन माथापच करनी पड़े, झूठ हाच करनी पड़े। और वो मिलिया रे बाद में झूठ हाच सूं कमायोड़ो धन वो मिलिया रे बाद में शांति थोड़ी करे, वो जीवन में अशांति लावे। कोई घणो कर लेवे, घणो कर लेवे तो दुख, बिने रुखाळो, चोर रो डर, राजा रो दंड। अब तो राजा तो रिया नहीं, अब तो जैसे भाई ईडी आयगी, ईरो डर। आपने पतो बहुत लोग धन भेळो करे, परमार्थ रे निमित्त खर्च नहीं करे, फिर कांई वे? फिर वा मोदी जी वाली ईडी आवे जको 1 मिनट में ही सफायो कर दे। रोवो, नी तो कोई काम आयो, नी खायो और नी परमार्थ में लाग्यो और रोवणो बच्यो है। ई धन रे वास्ते ई तो परपंच करनो पड़े, इते परपंच रे बाद में भी ये दुनिया री माया शांति प्रदान करने वाली नहीं। जीते जी री इती रीसत। अबार कोई रे घर में 50 लाख रुपया कैश पड़िया है, बिने कितनी चिंता बताओ। दो जणा ने लार राखनी आया कई तो लार रही जो ध्यान राखणो। बताओ, और चिंता। और जिकां रे कने कीं नहीं है, 10-20 हजार माथे है, बो कने चिंता करे। वो तो मस्ती में संगत हुणे कि महाराज यो कीर्तन करो जणा ही चोखो, म्हाके तो कीं है कोनी। आराम बात नहीं चो जा। कांई चिंता बीरे बताओ, कोई चिंता नहीं, वो तो मस्ती में है, है ना, बिल्कुल मस्त है, क्योंकि संग्रह रो दुख है। भाई महावीर स्वामी जैसे महात्मा, भगवान बुद्ध इत्यादि संत त्याग री महत्ता क्यों बताई, त्याग ने बड़ो क्यों बतायो कि त्याग में सुख है और संग्रह में दुख है। और भगवान री भक्ति वो धन है, वो धन आपां राम नाम लेता ही स्वतः खाता में जमा है, इरो कोई टैक्स नहीं है और कोई डर नहीं। राजा नहीं डंडे, चोर नहीं लूटे, लूट सके नहीं धाड़ी, हमारे राम रतन धन भारी। जीते जी तो दुखदाई है, मरिया पछे कांई वे? कल कांई कियो रमेश साहिब के पास में पड़िया है, हा निकल गो तो वो बता नहीं सके के ए ले ले अठे। चिरांती पड़िया रह जावे, धन में नीत रेवे, और वी धन रे कारण जीते जी दुख पायो, जीते जी पछतायो, अधर्म अनीति करी, और मरिया रे बाद में बी धन री दौड़ में, बी धन री वासना रे कारण भूत बणे है, सर्प बणे है। ये स्थिति है ई धन री। जी धन रे पीछे मानव रात दिन दौड़ रियो, मरती समय भी दुखी तो वे है, अनाप वे बिने दुख वे, लारे कांई वे, कुण संभाली, कीं नी वे बिने कांई दुख वे। करी राम जी मती के, कांई चिंता बताओ। अब इने छोड़ते समय बिल्कुल दिक्कत ही नहीं वे। तीन मित्र हा तो तीन कमरा किराए लिया रेबा वास्ते। तीन मित्र तीन कमरे किराए लिया हा, कुछ दिन रहणा वास्ते ले लिया। एक तो अपनो पूरो घर रो सामान बी कमरा में लेन आय गयो, पूरो घर रो सामान भेळो कर लियो, ठीक है। दूसरो मित्र केवल खाणे पीणे रो सामान साथ लेर आयो, दूसरो कमरो लियो जो, और तीसरो कीं साथ नी लेर आयो, एक ड्रेस साथ लेर आयो। और लंगर में भोजन कर ले तो कोई लंगर लगता उधर पंजाबियां रे लगे जाए। बठे जीम लेतो और आयर हुज्यातो। एक दिन बी मकान रो मालिक आयो और कियो, तीनों ही कमरा खाली करो। अब हलो दुख किन वे बताओ, वो घणो सामान है जिका ने हलो दुख वे भाई। इने के चिंदरे कठे ली जाए, इने बोझा ने किकर करां। बीरूं कम दुख किन वे, बीरूं थोड़ो कम वे जिको खाने पीने रो सामान लायो है। पर बी भाईराम ने कांई दुख वे, वो तो कहे, हालो भाई, हालो, आ छोड़ां बार। और थारो सामान थे राखो और थे जाणो, है ही नहीं कुछ कांई, आ थारे ले लो। जित्तो कम संग्रह, उत्तो सुख अधिक है सज्जनों, ये जीवन में गिण गांठ बांध लो। इण वास्ते महात्मा कह्यो, कबीर वो धन संचिए जो आगे को होय, और गांठ बांध ले जाओ तार में देख्या सुण्या नहीं होय। कुण गांठ बांध लेगा बताओ आप? अरे सज्जनों, वो धन तो कितो दुख दे। अभी कुछ दिन पहले अखबार में खबर आई, वो सुब्रता रॉय सारा इंडिया कंपनी रा मालिक, अरबां खरबां री संपत्ति, केस भी गवर्नमेंट रा चलता, खत्म वेगा, बेटा भी दाग देवने नहीं आया। अरे बे संपत्तियां कठे काम आई? सज्जनों, यही निवेदन रहेलो, अपने जीवन में जो आपां ने मेहनत मिले और सहज में मिले, बिने प्राप्त कर और सदा संतोषी भाव रे साथ में भगवान री भक्ति करनी, यही जीवन रो सार। शांति वही है सज्जनों, आत्मीय शांति। जीवन में संग्रह कितो करिया वो मायनो नहीं राखे है, जीवन शांतिपूर्वक कितो जिया वो मायनो रखे। दो शब्द है, एक तो सुख है और एक शांति है। धनूं पदूं गाड़ी घोड़ा मेल माळियों सुख मिल सके है सज्जनों, शांति कोनी मिले है। शांति आत्मा संबंध रखने वाली चीज है। ऐसे घरों में भी जहां जी घरों में छोटी झोंपड़ी में रहे, भाई भाई आपस में प्रेम साथ रहे है, पति पत्नी आपस में प्रेम रे साथ रहे है, एक साथ भोजन करे है, प्रेम रे साथ में रहे है, राम जी रो भजन करे, माता पिता री सेवा करे, आवड़े अतिथि री सत्कार करे, खरी कमाई करे और रात री समय आयर सुख और चैन री नींद लेवे है। ऐसा घर भी देख्या और ऐसा घर भी देख्या जहां अरबों री संपत्ति है। भाई भाई आपस में नहीं बोले, पति पत्नी रा आपस में नहीं बने, और केवल और केवल अशांति है। रात रा सुवे बी समय के तो नींद री गोली लेनी पड़े, के शराब रो पान करनो पड़े, बी धन में धूड़ है भाई, धिक्कार है बी धन में। ये संपत्ति अपने इकट्ठी करनी है जीवन में। गौ धन, गज धन, बाज धन और रतन धन खाण, और जद आसी संतोष धन तो सब धन है धूड़ समान। ये सबसे बड़ो धन है सज्जनों, ये इकट्ठो करनो है। ये महात्मा जी ई धन ने ही तो बांट रिया है। अरे पिछले 7 दिनों कांई कर रिया, 6 दिनों, पिछले 6 दिन सूं ई राम नाम रे धन री ही तो आपां बात कर रिया हां, ई संतोष शांति रे धन री ही तो बात कर रिया हां। और शांति संसार में और कठे नहीं मिलेली सज्जनों, ये सुख और कठे ही नहीं मिलेलो। इर वास्ते महात्मा कहे भगवान री भक्ति करो, यही मानव जीवन रो सार है। आओ एक बाणी और बोलां आपां और फिर आगे रो जो आयोजन राशि बोली जावेला। बोलो राम जी महाराज की। जीणा तो थोड़ा भला, हरि का सुमिरण होय। लाख बरस रा जीवणा, लेखा धरे न कोय। साईं सत संतोष दे। परमात्मा कनूं कांई महात्मा मांग्यो है? साईं सत संतोष दे, भाव भक्ति विश्वास। सिदक सबूरी सांच दे, यूं मांगे दादू दास। हे भगवान, भक्ति देवो, भाव विश्वास देवो, संतोष देवो, सुख शांति देवो, ये मांग करी है। अरे सत्य शब्दां रा पारखू वेली, सत्य शब्दां समुंदरों रा पार की, तू ध्यान लगाए सुण। अरे कुण हंसां रा खेल रे, कुण हंसां रा खेल, कुण मुगती री डाळ री, कुण मुगती री डाळ। हाँ, कुण अमृत रा कूप रे, कुण अमृत रा कूप है, कुण है वजर रा गांव रे, कुण है वजर रा गांव। कुण हंसों रा खेल है, कुण मुक्ति की डाल, ये प्रश्न है, और कुण अमृत का कूप है। ई दुनिया में अमृत रो कुओ कांई है, अमृत कठे है? और ई दुनिया में वज्र सूं भी ज्यादा जो गहरो घाव कांई चीज रो है, महात्मा कहे। तो महात्मा जी वापिस जवाब दे, अरे शब्द हंसों रा खेल, शब्द हंसों रा, भगति मुगति री डाळ ली, भगति मुगति री डाळ। खमिया अमृत रा कूप है ली, खमिया अमृत रा कूप, शब्द है वजर रा घाव ली, शब्द है वजर रा घाव। अरे सत्य शब्दों रा पार कुएली, सत्य शब्दों रा, सुणजो रे ध्यान लगाए ली, सुणजो रे ध्यान लगा। सत शब्दों रा पार कुएली, सत्य शब्दों रा। सुणजो रे ध्यान लगा। बोलो सदगुरु जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। सत शब्दों रा पारखू और सुणज्यो ध्यान लगाए। कौन हंसों का खेल है और कौन मुक्ति की डाल, का कूप है और कौन वज्र का घाव। तो महात्मा कहे, शब्द हंसों रा खेल है। ये हंस, ये जीव रूपी हंस परमात्मा रे लोक में कैसे पहुंचे? कि नाम रूपी जो शब्द दे सदगुरु, बी शब्द री रटन रे द्वारा परमात्मा रे लोक री प्राप्ति करे। और मुक्ति री डाल कांई है? मुक्ति री डाल है भगवान री भक्ति। इस संसार में अमृत रो कुओ कांई है, अमृत कठे है? तो महात्मा कहे, जीरे दिल में क्षमा है, बीरे दिल में अमृत रो कुओ है। देख लो आप, जी दिल में क्षमा है, और क्षमा कुण कर सके भाई? खमिया बड़न को होत है, ओछन को उत्पात। अरे कांई विष्णु को घट गयो जठे भृगु मारी लात। आपे में इतनी क्षमा वेणी, आपां ने कोई कड़वो बोल दे, आपने कोई गलत बोल दे, अपने भाव ऐसा रखणा कि भाई मुंडो ईरो खराब वियो। अपनो कोई अपमान कर दे तो ये देखणो कोई बात नहीं, मान अपमान होतो रहे, पर क्षमा करे। बड़ा पुरुष रो ये गुण है, क्षमा रा भाव रखे। परिवार में रहे, तो भी क्षमा रा भाव रखो। कोई भूल कर दे, कोई गलती कर दे तो बीने क्षमा कर दो। कोई आपां ने भी गलत में वचन बोल दे तो बीने बी समय क्षमा कर दो, बी समय क्षमा कर दो और भूल जाओ। कह दियो तो कह दियो, कांई फर्क पड़े। पर आपां याद राखण आळी बात ने तो भूलां और भूलण आळी बात ने याद राखां। सरपंचों रा चुनाव हा, उधर जो एक गांव रा सुरेश जी नाम रा सरपंच, आ बे कियो महाराज, चुनाव प्रतिनिधि हा, कि महाराज मैं गियो वोट मांगने, जणे एक बाई कियो कि थाने वोट कोनी द्यां। क्यों कोनी दो? कि 10 साल पहला थारी लुगाई मने यूं बोलियो। अब 10 साल पहला देखो परिस्थिति अलग ही। कह जा मैं, अरे आपां कांई कोई ब्रह्मा जी हां, गलती रा पुतला हां, कही जावे, कई दफे बोल दे उल्टा। वो एक अलग दशा वे, अलग भाव है। पर 10 साल पहला की जिकी बात ने बा आज ताई हिरदा में लियोड़ी बैठी। और मैं अठे जोरूं जोरूं इता माइकां में बोलां, ए बातां ने इती याद राखो। अठूं जाए जणे के दे, ये ले महाराज रो तो काम है, केवूं नो है, भजन नी गाए जणे इणो काम कीकर चले। यूं ई बात करन बात ने फिर उड़ाई दे। अब याद राखण वाली बात ने याद रखे ही नहीं। जो ए बातां इंपॉर्टेंट है याद रखणे री, जिने तो केवां कीं कोनी रो काम है, अब कांई करां बस बताओ, कीकर हमझावां। इतो खैर फिर बाद में भी बात ने गौण कर दे और कोई कड़वो बोल दियो हो, आडो टेढ़ो बोल दियो, बीने कितनी याद रखे। उतार दो सज्जनो, ये नियम और संकल्प ले जाणो है, मानखो फिर नी मिलेलो, बाकी काम धंधे चलता रहे, कोई हो जावे। महात्मा कहे, सज्जन सोना और संत जन टूट जुड़े 100 बार, दुर्जन और पाका कलश एक ही धके दरार। 100 बार भी सज्जन आदमी री टूट जा तो पाछी बण जा। आपणे कोई गलत बोल दे तो थोड़ी देर में पाछो प्रेम कर लेणो, ये भाव रखो कि नी रखो? जदी सत्संग रो आनंद आवेला। कोई वैर भाव आपणे नी रखणा है। और आज जैसे ये नाड़सर ग्राम एक जगह बैठ और सारा ही आपां सत्संग सुण रिया हां, ई भावना ही आपणे आज जीवन भर रहणो है। इत्ते प्रेम रे साथ ही जद हालां, जदी जीवन रो आनंद है। प्रेम में कितो आनंद है बताओ। जठे प्रेम है, बठे सब कुछ है, और जठे प्रेम नहीं है, राग, द्वेष, घृणा है, बठे सज्जनों नुकसान ही नुकसान है। ये देख लो, घर में प्रेम रे साथ रहो, पड़ोसियों प्रेम रे साथ रहो, गांव रो प्रेम रे साथ में रहो। प्रेम कद रहेलो? जदी शब्द याद रखांला, क्षमा कर दो, भूल जाओ, हुई जो बात हुई गई, कांई फर्क पड़ियो, कह दियो तो कांई फर्क पड़ गो, और 100 बार कह दे तो कांई फर्क पड़े। ये भाव रखणो। कोई 100 बार गाली दे दे, 100 बार उल्टो बोल दे तो कांई फर्क पड़ जाए आपणे। आपां अपनी जगह आपणे अच्छो रहणो है, कह दियो तो कह दियो, वो ही दुख पाई। सज्जनों, जीवन में आपे कोई ने उल्टा बोल दियो, आपां ने कोई, तो भी बात ने भूलोला, एक दिन बा बाणी बीं रे माथे ही वापिस जावेला और बीने पश्चाताप करणो पड़ेला, ये ध्यान रखणो। एक दिन बीने ही दुख बीने वेई, आपे कोई रे साथ धोखो नहीं करणो और आपणे साथ कोई दगो करियो है, एक दिन रोणो पड़ी, पछताणो पड़ी। आपणे जीवन अच्छो बणाणो है, उतार देणी दिल दिमाग में एड़ी बातां, अच्छी जगह ने दिमाग में जगह रहो। ये कचरा ने क्यों के बारा थाली बातां याद ही कोनी रहे, याद रहे कांई, आगे बा मेमोरी फुल होयोड़ी है, मेमोरी इतनी फुल होयोड़ी है, वो फोन में आवे नी कि स्टोरेज पूरो भरगो है। अब इने क्लीन करो। अब स्टोरेज तो दुनिया आळो भरियो, थारी मारी रो मुलक परबार हो, कीकर बातां ठमे भाई। छोड़ दो, उतार दो दिमाग में। दो संत महात्मा जी हा, मित्र हा, और साथ ही साधु बणिया, साथ ही रहता। एक समय रस्ते रस्ते जाता जणा पास नदी बहती ही और पाणी लेवणे कोई बहन आई, पग फिसलगो और डूब गई, डूबणे लगी। एक साधु वो तैराक हा, वो कूद और बी बहन ने बचाई ली, खावे माथे बीने बैठाण और बाहर निकाल दी बीने। वो साथ रहणे वाळो साधु हो, वो थोड़ो त्याग वृत्ति में ज्यादा रहतो। और वो कियो रे तो बहन रे, बाई रे हाथ लगा लियो। अरे जन्म्या तो माता बहना रे द्वारा, यानी कई लोग के पग रे हाथ नी लगावण देणो बायां ने। के ऐसे भी कहे, ठीक है, तो उचित दूरी हूँ राम जी राम मान लिया जावे, पर वो ऐसे हीन भावना नारी ने देखे है। नहीं, महात्मा कहे, नारी में नर नीपजे ध्रुव प्रहलाद जैसा, और नारी री निंदा करे वो नर नीच है कैसा। ये तो माँ है अपनी। तो वो साधु कियो रे, आज मैं थारे साथ नहीं रहूं। क्यों नहीं रे? तू एक बहन ने, एक बाई ने कंधे माथे बैठाण ली। ठीक है, वो साधु अपणे रस्ते, वो साधु अपणे रस्ते। 20 वर्ष बाद पाछा मिलिया कोई मेले में। 20 वर्ष बाद पाछा मिलिया जण बोले, साधु रामा सामा करिया। तो दूजोड़ी साधु महात्मा बोले, रे थारूं बात कोनी करूं। क्यों? के बी बाई ने तू डूबती ने खावे माथे बैठाण बार लेन आयगो। बो कियो, मैं तो 20 साल पहले ही खावा माथे बैठाण उतार ली, तू हज तांई कोनी उतारी। मैं तो 20 साल पहले ही उतार दी और तू बी बात ने हज तांई लिया ठीड़े है। बीरो कांई अर्थ है? क्यों बोझाया मरे रे भाई? तो कहणे रो अर्थ है, ई बात रो कहणे रो अर्थ कांई है कि कोई राग, द्वेष, कूड़, कपट, फालतू री बात है, बीने अपने दिल में ही जगह नहीं देणी है। महात्मा कह्यो है, अपने दिल में, हृदय में ते संतां री वाणी री बातां बसावांला, जद अपणो कल्याण वेलो भाई। किसो सुंदर अवसर मिल्यो है। वास्तव में ही ये इतनी सुंदर वेळा, 7 दिन कैसे निकल गया है, पतो ही नहीं चलो। कह्यो हो सेठ साहब और गोपाल सिंह जी रे बठे रह्या जणा आप सब पधारिया और सब भी कह्यो हो भक्त लोग जो भी मंडली है रामपाल जी, ये सब पूरो गांव, ऐसे नाराज मत हो जो नाम ले लियो। फिर बाद में नाम अक्सर लिया नहीं करूं सत्संग। सारे ही भगत मंडली सब कियो के महाराज सत्संग करणी है दो टाइम में, क्योंकि दिन में 2-3 घंटे बैठणो, शाम रे 2 घड़ी बैठणो, टेढ़ो काम है। फिर भी वास्तव में 5 घंटे बैठा रहा, पर 5 मिनट री तरह लगे, ये आपरे भाव रो ही परिणाम। अभी ते भावना सुणो, आपरी भावना रे कारण किते संत महात्मा रा आपने दर्शन दिया, किते महात्मा जी आया अठे, अपनो गौशालो समझ आया, जो भी आया ना कुछ ना कुछ दियो अठे, और इतो सत्संग रो भारी लाभ मिलियो। सज्जनों, ये बहुत बड़ी मैं विशेषता देखी है। जद पहले दिन बात करी तो आप कह्यो हो कि म्हारे धन राशि री कोई विशेष जरूरत नहीं, म्हारे सत्संग री जरूरत है। और वास्तव में गायां तो अब गायां तो संगत होणे कोनी, अबे तो 84 लाख जूणी में है, ऐसे देखां जणा तो। और आपां जे संगत नहीं होणी तो आपां ने पाछो गायां बणनो पड़ेला। वैसे गौ माता पूजनीय है, इरो अर्थ ये नहीं कहूं मैं, पर कहणे रो अर्थ के जित्ती गायां ने आ संगत री आवश्यकता मिनखां ने ज्यादा है, कहणे रो अर्थ ये है। तो ई भाव ऊं सत्संग रखी, गौ माता री भी सेवा वी और आपां ने भी सत्संग रो लाभ मिलियो। इते संत महात्मा पधारिया। अब कल री दिन री सत्संग वेला जो ठीक 11 बजे हूं ले 2 बजे तक सत्संग होवेला। ठीक 11 बजे आपने पहुंच जाणो है। अंतिम दिन है, उत्सव रे साथ में, भाव और प्रेम रे साथ में आपने कल री सत्संग रो लाभ लेणो। 7 दिन ही अपनी सत्संग में पूज्य शिवनाथ जी री स्थान माथूं सुखिया बाई जी नित निरंतर सत्संग बाणी रो आपां ने लाभ देता और सत्संग सुणता बाई जी री चरणों में बारंबार प्रणाम। एक बार जोरदार ताली। साथ ही में हरी डोंगरी सूं पूज्य श्रवण बापू जी, देखिए केड़ा प्रवचन सुणावे। एड़ा कई इन ग्रंथ मुंडे याद है, मतलब आप कांई मानो। ठीक है, गाड़ी रवाने वे जा जण बस कांई के, बस चलती ही रिया करे। इतनी इतनी वास्तव में बहुत गहरी गहरी बातां। सेठ साहब हुणाता हा कि अरिहंता, ओम अरिहंता, ऐसे फरमाता हा। कल बापू जी शुरू विया जको 24 जैनियां रा तीर्थंकरां रो पूरो ही ज्ञान दे दियो। मैं कह्यो, आज ठीक काम करियो थे। तो इतने अच्छे विद्वान हैं। ये भक्तमाल ग्रंथ लिखियो आप, बहुत सुंदर भक्तमाल ग्रंथ है। और म्हारे ती भक्तमाल जी ग्रंथ री कृपा है। महाराज भक्तमाल करो, पूरो भक्तमाल एक सार रूप में ही ग्रंथ जी में पूरो लिखियो है। मैं निवेदन करनी चाहूँ, प्रत्येक घर में ऐसे महापुरुषों रा ग्रंथ रहना चाहिए। आपां ने पढ़नो, कीमत कांई लागे है? कोई कीमत नहीं है। इता तो लोग ऐसे खर्च कर देवे पैसे। तो ऐसे ग्रंथ रच्यो, अभी हरी डोंगरी माता आप रिया करे, आप निरंतर आपां ने लाभ दियो। एक बार जोरदार ताली संतों वास्ते। तुकाराम जी महाराज कितने ठंडा है, आराम होळो होळो भजन बोले, होळोळी हाले। उनके थे तेज गणा लो, मैं कि म्हारे कहीं रफ्तार है। तो कितनी सुंदर और सुरीली आपां ने वाणी सुणाई, एक बार जोरदार तालियां रे वास्ते। कल दिन में कांई धन्यवाद देवण समय मिले कोनी, कल ओळियां घणी आई। देखो तबला बजातो, ई भाई वास्ते एक बार जोरदार ताली बजाओ। आद ऊं ज्यादा सहयोग ईरो है, कितनी सुंदर तबलो बजायो। पैड बजावण वाला देखो पंडित जी ने, ये पंडित जी है, पाली ऊं आया थे। एक बार जोरदार ताली बजाओ मेरे वास्ते। और यूट्यूब रे माध्यम से देश विदेशों में ई सत्संग रो लाभ मिल रियो है। ये अपने गांव रो ही प्रकाश नाड़सर, जो म्हारे बठे सेवा में आश्रम में रिया करे, और ये गौतम ग्वाला दूर बैठे भी लोग यूट्यूब रे माध्यम से सत्संग सुणी, लाइव अच्छो प्रसारण दियो, और लगभग 40,000 रुपया ऑनलाइन गौ सेवा में आया। देखो, यूट्यूब रे माध्यम कितने हजार? 40,000 लगभग ऑनलाइन गौ सेवा में आया है। और आप सब ग्रामवासियां ने तो बार बार, अपनो ही गांव है ये नाडसर, एड़ी कोई बात है नहीं कि आपां कोई कठी जा रिया और पाछा मिलां नहीं। अब तो ये गांव में ही रहे, आणो जाणो रही है। यूट्यूब रे माध्यम सूं भी जो सत्संग सुण रिया निरंतर, एने भी धन्यवाद है। अब हाँ, साउंड केड़ो होगो आप बताओ, कितो अच्छो साउंड, कितनी साफ सुथरी आवाज। मैं भूल गयो, मातेश्वरी साउंड जगसा म्हारे कुचेरा रे, कुचेरे ही रहे, गांव एरो खारिया है और बहुत अच्छो ये साउंड लगावे है। जठे भी म्हारे राम री कथा वे विशेष एरो साउंड और साउंड रे साथ एरो स्वभाव बहुत अच्छो है। थाने ठा है रामपाल जी रे स्वभाव ने केवटियो हाजू। थे समझो थे, यूं करो, यूं करो, एन ताली बजाओ, एन बात है। ए कहीं थोड़ो हुणे कम है। मैं कियो ओ काम ठीक जोड़ो, कोई कह जी करो बात ने। तो बहुत बहुत धन्यवाद है, एक बार सबरे वास्ते जोरदार ताली बजाओ। बहुत बहुत धन्यवाद है। अब सेठ जी पधारो और कोई राशि आई है तो आप बोलो। और कल री सत्संग में ठीक 11 बजिया आपने समय माथे अठे आणो है और कल दिन री सत्संग रो लाभ लेणो है। बोलो राम जी महाराज की। अब जो झोली फिर रही है, गौ माता रे झोली, सबने झोली में कुछ ना कुछ डालनो और साथ में प्रसाद भी वितरण शुरू कर दो साहब। साथ में प्रसाद और साथ में सेठ साहब बोल दिया। हाँ, कल नोखा चांदावसा तू त्यागी जी महाराज, रामप्रकाश जी महाराज अपने मध्य में पधारेला, तो आपने पधारनो है। और अब माइक दे, ऊपर आओ आप। राम। हेलो। अरे, अब लोग आएगा, मैं भूल